ले जी भाई, तोर नाम बता, का नाम हे तोर? एकर नाम लिख देथों, तहन तहूँ भाग ले लेबे। कइसे बात करथस गा तेहा? मोला भाग वाग नइ चाहिए, मैं सीधा पसरा लूँ, पसरा, सीधा 100 रुपया के। कइसे नइ आय निपोर के साले के मन ह? कोई अभी तक नइ आय हे। कृष्ण जन्माष्टमी में भाग लेना हे अउ इहाँ टाइम निकलत हे, हमन सुबह के बइठे हन, अभी तक साले करिया कुकुर नइ आय हे। ले भइया, आत होही कोई ना कोई, एक आध झन तो आत होही अभी। हाव, हाव, ओ दे आत हे, एक झन दिखत हे मोला, आत हे, आत हे एक झन नाम लिखाए बर। इही कर नाम लिखात हो का गा? तुही मन तो हरो का कृष्ण जन्माष्टमी के प्रतियोगिता के सेती जे जे मन भाग लेथे, इही के लिखत हो का मन के नाम? हाव, हाव, ते सही जगह हस। ई डाहन आ ना जी, ई डाहन आ ना। मैं इहाँ लिखत हों नाम सब झन के। ले जी भाई, तोर नाम बता, का नाम हे तोर? एकर नाम लिख देथों, तहन तहूँ भाग ले लेबे। कइसे बात करथस गा तेहा? मोला भाग वाग नइ चाहिए, मैं सीधा पसरा लूँ, पसरा, सीधा 100 रुपया के। मैं ओमे नइ कहत यार, कृष्ण जन्माष्टमी प्रतियोगिता होही ना, ओमे भाग लेबे कहत, नाम लिखा तहन। चल तोर नाम बता, मैं लिखहूँ तहन तेहूँ भाग ले लेबे। मोर नाम हे गोटारन, चल लिख तेहा गोटारन। गिरे वाले गोटारन हरस ते फरे वाले हरस जी? मैं तो रेंगे वाले गोटारन हरों गा। गोटारन। होगे, लिखा गे मोर नाम का? हाव, हाव, लिखा गे जी गोटारन। होगे, ले जा। आबे अई भाग ले बर कृष्ण जन्माष्टमी के दिन। त भाग लुहूँ कहिके तो मैं नाम लिखाओं का गा? अउ तेहा आबे नहीं कहिके पूछथस। मैं ते कबे त अउ नहीं कबे त हम तो आबोच, काबर कि हम तो नाम लिखा हन। ले त जा तेहा। तहीं दिखत हस का गा, कृष्ण जन्माष्टमी के प्रतियोगिता के नाम जे जे मन भाग लेथे ओकर मन के? हाव जी हाव, इही तो लिखत जी नाम। मोर नाम हे चिंगरी सिंह राठौड़, ले लिख गा मोर नाम। चिंगरी सिंह राठौड़। ले होगे भाई, तोरो नाम लिखा गे, ले जा। अउ ना प्रतियोगिता में भाग ले बर आबे, आई? त नाम लिखवाहन त आबो नहीं त कइसे करबो गा? का फोकट फोकट के खाबे का ते एके झन? ले जा रे भाई, आज चाहे मत आज ते प्रतियोगिता के दिन, जा तोर मुख ला काला कर। कुछु कहे का गा तेहा मोला? कुछु नहीं कहों यार, मैं जा तेहा जा। होगे तोर नाम लिखा गे, ले जा। आओ जी, आओ, आओ। कइसे जी? आओ, आओ, तुमन नाम लिखाए बर आओ जी? नहीं, नहीं, हमन नाम लिखाए बर नहीं आहन, हमन तो तोर गुड्डू के मौसी आहे, तेकर सेती नाचे बर आहन। चुपे तोर ऐसी के तैसी साले बोल्डर मुंह के आदमी। हमन कृष्ण जन्माष्टमी के प्रतियोगिता में नाम लिखाए बर आहन गा, सबो कोई चारों कोई। हाव, हाव, नाम लिखाए बर, नाम लिखाए बर। त बेटा हो, एक आध झन जाओ, एक आध झन अपन अपन नाम लिखाहू। ले गा, चल लिख मोर नाम। बोल्डर मुंह के आदमी। होगे, होगे, ले जा, पीछू जा तेहा पीछू, एमा लागे आन दे। ले लिख मोर नाम, मोर नाम हे टेंगना। टेंगना, टेंगना। होगे, होगे टेंगना, जा, तोरो नाम लिखा गे, पीछू जा, पीछू। चल, मोर नाम लिख गा। चल बता जी। समारू बियारा के पीछू डहन। समारू बियारा के पीछू डहन। होगे बे समारू, जा, तोरो नाम लिखा गे। ले पीछू डहन जा। चल भाई, तोर नाम बता यार। मोर नाम हे कलवा कोयला वाला। कलवा कोयला वाला। होगे जी, तोरो नाम लिखा गे। ले जाओ अब तुमन हा। हाँ, हाँ, ले ठीक हे, जावत हन। ले जी, ते लिखत रह नाम, मैं खाना खा के आत हूँ। हाव, हाव, ले जा, जल्दी आबे अउ। हाव, ले ठीक हे, जात हूँ त। एकर तही नाम लिखत हस का गा, कृष्ण जन्माष्टमी के सेती? हाव नोनी, हाव, मिही त लिखत हों, तुमन नाम लिखाए बर आहो का? हाव, हाव, हमन तीनों झन नाम लिखाए बर आन, हमरो मन के नाम लिख दे। ले बता नोनी, तोर नाम का हे? मोर नाम हे मंटोरा, मंटोरा फेंक के मारहूँ मोर कर आबे ते। मंटोरा फेंक के मारहूँ मोर कर आबे ते। ले नोनी, ते पीछू जा, ओ दू झन नोनी मन ला आन दे आगू। तोर नाम का हे नोनी? मोर नाम हे फूलमती, फूलमती, कइसे लगत हे? फूलमती, फूलमती, मोला कइसे लगत हे? ले होगे नोनी, तोर नाम लिखा गे, ले जा। ले मोर नाम लिख गा। ले बता नोनी, का हे तोर नाम? मोर नाम हे कुमारी कुसुम फूल वाली। कुमारी कुसुम फूल वाली। ले होगे, तोर नाम लिखा गे, ले जा। हाव, हाव, ले जात हन। तिही हरस का नाम लिखत हस ते, कृष्ण जन्माष्टमी प्रतियोगिता में भाग ले बर? हव जी चिंगरी, मिही लिखत हों जी। ले ना त गा, मोरो नाम लिख ना, महूँ भाग लुहूँ गा कृष्ण जन्माष्टमी प्रतियोगिता में। ते तो अभी नानचुक हस जी, बीता भर के। कुछु नइ होय गा, मोर नाम लिख ना गा, लिख ना गा, मैं नइ जानों नहीं ते, लिख ते ह, लिख मोर नाम। चल ले बता यार भाई के, लिखत मैं तोर नाम। मोर नाम हे चिंगरी। ले हो गे जी, तोरो नाम लिखा गे। आबे कृष्ण जन्माष्टमी के दिन मटकी फोड़े बर। तैं नाम लिखे हस त काबर नइ जाबो गा? हम तो जाबोच। ले त जी, जा, हो गे, तोरो नाम लिखा गे ना।